सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जी-20 समिट के होल सफल समापन। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन भारत के कैलन तारीफ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि समय के साथे संयुक्त राष्ट्र संघ के बदले के हे जरूरत। जी-20 सम्मेलन में अमेरिकी राष्ट्रपति से मिललन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। जी-20 में प्राचीन नालंदा विश्वविद्यालय के विदेशी मेहमान देखलन। भारतीय संविधान अब संस्कृत आउ मैथिली में भी उपलब्ध रहल। लद्दाख में बनावल जायत सबला ऊंचगर लड़ाकू विमानन क्षेत्र। राम मंदिर के उद्घाटन 22 जनवरी 2024 के करावल जा सके हे। पश्चिम चंपारण में देखल गेल अमेरिका में पावे जाय वाला मछली। पटना समेत बिहार में भेटायल 134 गो डेंगू मरीज। थाने में लिफ्ट के तार टूटे से 7 मजूर के हो गए मौत। मोरक्को में भूकंप से मरे वाला के संख्या 2100 के पार पहुंच गया। 3 लाख लोग भूकंप से प्रभावित होलन हे, ऐसा अनुमान लगावल जा रहा है। हांगकांग में बाढ़ से भारी तबाही। बोध गया महाबोधि मंदिर प्रबंधकारिणी पर लगावल गेल है 80 लाख के जुर्माना। गुरुआ में छापेमारी के दौरान लोग कैलन पुलिस पर हमला। डॉक्टर कुमारी रश्मि प्रियदर्शिनी के लिखल किताब उस पार क्षितिज के जाना है के कैल गेल है विमोचन। अब कुछ खेल के समाचार। कोको गफ बनलन यूएस ओपन के मलिका। आज रिजर्व डे में फिर से भारत पाकिस्तान के बीच मैच खेलल जाए। भारत 2 विकेट खो चुकल है। ऑस्ट्रेलिया के वार्नर आउ लंबुशेन के शतक से दोसर का वनडे में दक्षिण अफ्रीका के ऑस्ट्रेलिया 123 रन से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज देश के 17 राज्य में हो सका है पानी, जकरा में बिहार भी है शामिल। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।